बुकेरा शरीफ थाणे जी हद ॻोठ मीर खान थोड़ो जे रहवासिन मर्दनि ऐं औरतुनि बासर इज़हार शाह जे ख़िलाफ़ एहतजाज कंदे शेख भिरकियो टंडोलया रोड ब्लॉक करे छॾियो। औरतुनि ऐं मर्दनि गुल मोहम्मद माछी, लाल मोहम्मद माछी, मिसमात खतीजा, मिसमात ज़ायदा पारां एहतजाज कंदे चयो त असांजे नौजवान निसार अहमद माछी वल्द नूर मोहम्मद माछी खे 2 ॾींहनि खां इलाइक़े जे बासर धुर इज़हार शाह वल्द ग़ुलाम हैदर शाह पारां शहर ईंदे चिंची रिक्शा मां लाहे मुबैना तौर अगवा करे बांदी बणायो वियो आहे, जंहिंखे आज़ाद करायो वञे। हुननि चयो त बासर धुर इज़हार शाह में चोरी जे इल्ज़ाम हेठि असांजे नौजवान निसार अहमद माछी खे मुबैना तौर अगवा करे रखियो आहे, जंहिंखे ज़ाहिर न पियो कयो वञे। असांजे नौजवान खे आज़ाद कयो वञे। बाद में बुकेरा शरीफ थाणे जे SHO मुख्तियार थेबो पारां धरणे में पहुची धुरिन सां ॻाल्हियूं करे एहतजाज ख़त्म करायो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची